सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया ओटीए 19वीं पासिंग आउट परेड में देश के देलक 20 गो सैन्य अधिकारी। ओने आईएमए देहरादून 341 गो सैन्य अधिकारी देश के सौंपल। केंद्रीय मंत्रिमंडल में होवे के मन बना रहल हे जेडीयू। एक दिन पहले पहुंचल बिहार में मानसून। अगला 24 घंटा में समूले राज्य में हो सका है झमाझम बारिश। राज्य सरकार अब फैसला कैलका है कि अवैध बालू खनन करे वालन के संपत्ति जब्त करल जाए। 70 दिन बाद देश में 24 घंटा में सबला कम कोरोना संक्रमित 84,332 गो भेटैलन। पिछलका 24 घंटा में 4,002 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 432 गो कोरोना संक्रमित भेटैलन। पहिल बेर अपन राज्य में कोरोना से 20 दिन के नवजात के मौत के खबर है। श्री गंगानगर में पेट्रोल के भाव 107.22 रुपया और डीजल के दाम 100.05 रुपया हो गए। मुंबई में रिकॉर्ड 11 दिन में 565.2 मिलीमीटर वर्षा रिकॉर्ड कैल गए। जम्मू में आतंकी हमला में 2 गो जवान सहित 2 गो आम नागरिक के मौत खबर है। गोड़ पिछले से सहरसा के चिमनी के बगल में खोदल गड्ढा में डूबे से 5 लइकन के मौत हो गई। G7 summit में भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिलन वन अर्थ वन हेल्थ के मंत्र। ई बच्छर 60,000 स्थानीय हाजी कर पौतन सऊदी अरब में हज। ब्रिटेन में कोरोना के नया मामला बढ़े से 1 महीना आगे बढ़ावल जा सका है लॉकडाउन। भगोड़ा मेहुली चौकसी के खिलाफ डोमिनिका में भारतीय दलन अभियोग आवेदन। जिनपिंग बनौलन 2035 लेल प्लान, बंद करावल जा रहा है तिब्बतियन स्कूल। चीन तक नया सड़क बना रहा है नेपाल। जेसीबी जरावे के मामला में चाकन से 3 गो नक्सली के गिरफ्तार कर लेवल गए। मोबाइल बनावे के विवाद में गया मुफस्सिल के लखनपुरा गांव में 36 वर्षीय संजय बिंद के छुरा घोप के हत्या कर देवल गए। 15 महीना बाद फिर से चलावल जाए गया कामाख्या एक्सप्रेस। ये ट्रेन 23 मार्च 2020 से बंद है। गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह कहलका कि टीका न लेवे वाला शिक्षक सभे के वेतन पर लगावल जाए रोक। अवैध हथियार और कारतूस के साथे मेडिकल थाना के गोपी बिघा से एगो अपराधी के गिरफ्तार कर गए। और अब कुछ खेल के समाचार। चेक रिपब्लिकन के बारबारा क्रेजिकोवा फ्रेंच ओपन के बनलन महिला सिंगल चैंपियन। नडाल के हरा के जोकोविच फ्रेंच ओपन के फाइनल में जगह बनौलन। दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के पहिलका टेस्ट मैच में 1 पारी और 63 रन से हरा दिलक। दोसर का टेस्ट में इंग्लैंड पर मंडरा रहा है हार के खतरा। यूरो फुटबॉल कप चैंपियन में इटली तुर्की के 3-0 से हरा के कैलक है शानदार आगाज। जहां तक मौसम के सवाल है, मानसून सभ्य जगह पर समय से पहुंच रहा है। अपन बिहार में तो एक दिन पहले ही पहुंच गया। पिछलका 24 घंटा में, आवे वाला 24 घंटा में जहां तहां झमाझम बारिश हुए। ई बछर ठनका भी ठनक सका है। अपने सभे से निगोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 5 बेर नीमन से हाथ धोते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।